प्रधानमन्त्री लिसें नेकपा नायः केपी शर्मा ओलीं वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल पक्षया नेतात घनश्याम भूषाल व योगेश भट्टराई नाप सहलह यानादीगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् वंगु बिहिबाः स्वंगू सहलह जूगु खः। नापलाये ज्याय् प्रधानमन्त्रीं थःम्हं पार्टीयात ज्याछिंकाः यंकेगु धयादीगु खः। भूषाल व भट्टराईं धाःसा 2075 ज्येष्ठ 2 गतेया अवस्थाय् एमालेयात लिथाय् माःगु प्रस्ताव तयादीगु खः। तर ओलीं धाःसा उकी छुं हे लिसः बियामदी। थीथी झ्वलय् निखलः दथुया खँल्हाबल्हा जूसां नं खँ ज्वःमलाःगु धाःगु दु।